जी नाज़रीन मौजूद आहियूं ॻोठ सूमर टगड़ मां जिते इमाम बारगाह अली इस्लाम मां हिकु मातिमी जुलूस बरामद थियो आहे। अचो त मौजूद मोमिनीन ऐं इंतिज़ामिया सां ॻाल्हि ॿोल कयूं त हुननि जा इंतिज़ाम अवले सां कहिड़ा वीचार आहिनि ऐं मोमिन सां ॻाल्हि कयूं त इंतिज़ामिया हुन सां कहिड़ो तावन करे पई। हीअ जेके असांजो प्रोग्राम अशरा मुलमराम जेको मोहरम जो प्रोग्राम में असां जेके ही आज़ादारी मल्हाईंदा आहियूं, मजलिसूं जेके पढ़ाईंदा आहियूं या जेके सबीलूं हलाईंदा आहियूं या लंगर न्याज़ कंदा आहियूं या जेके इहे जुलूस कढंदा आहियूं, इहे जुलूस बि यज़ीद जे एहतजाज कंदा आहियूं। ऐं असां मज़लूम इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जेको पाक साइण ज़ारा जो फर्ज़ंदो सभिनी नबियनि जे सरदार जो ॾोहिटो हुयो, उन जंहिंखे सन 61 हिजरी में 3 ॾींहंनि जो प्यासो शहीद कयो वियो ऐं उन जो पाणी 3 ॾींहंनि ताईं उन्हनि जे आइमा मासूमीन जो ऐं उन जे अतार जो सगीरनि जो सहाबनि जो पाणी बंदि कयो वियो। जो प्रोसीजर आहे इमाम बारगाह अली अलैहिस्सलाम खां निकिरंदो, जंहिंखे असां फुल प्रूफ सिक्योरिटी जो अरेंजमेंट कयो आहे, जंहिंमें 50 PC आहिनि, तक़रीबन 4 AC आहिनि, 4 एस आहिनि, 3 सब इंस्पेक्टर आहिनि, DSP साहब जन आहिनि जेके हिन सां हेड कंदा। ऐं अल्हम्दुलिल्लाह हिन वक़्तु सिक्योरिटी जेको आहे पुरअमन आहे, अॻिते बि सिक्योरिटी जेको भरपूर इंतज़ाम कयो आहे जीअं ख़ैर ख़ैर सां हीउ प्रोग्राम थी। जंहिंमें इमाम हुसैन जो ग़म जेको आहे उहो तव्हांखे सरेआम नज़र अचे थो। इमाम हुसैन जे ग़म ते ॻाल्हाइण लाइ या कुझु ॿुधाइण लाइ जीअं बेटाई चयो त करबला जे कीस जी ज़ाहिर कयां जे ज़री अचे माठ मिरुनि खे डूंगर पवनि डरी। हीउ अहिड़ो ग़म आहे जंहिंखे मल्हाइण जे लाइ अॼु ई शिया जेके मोमिनाने हैदर आहिनि, जेके हुसैन जा पैरोकार आहिनि, उहे निकिता आहिनि। इन्हनि जलूसनि जो ॾींहों ॾींहुं वधणु, अॻिते अचणु ऐं हीअ जलूस हर शहर में इंक्रीज़ थियणु, निकिरणु, वधणु, इहो असांजी हुसैनियत जी निशानी आहे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी मजलिस थी रही आहे ऐं हल्दी दिंगड़े ते असां बि उनजा आज़ादार आहियूं। जी नाज़रीन मोमिनीन ऐं इंतिज़ामिया सां ॻाल्हि ॿोल कईसीं। इंतिज़ामिया चवणु आहे त मुख़्तलिफ़ थाणनि जी पुलिस एहलकार, जंहिंमें 50 पुलिस एहलकार, 3 सब इंस्पेक्टर, 4 AS आहे ऐं रेंजर सां गॾु इंतिज़ामिया फुल प्रूफ कया विया आहिनि। जॾहिं दादा जेके मोमिनीन आहिनि जो चवणु आहे त असां हर साल जीअं हिन साल बि मातमो ऐं लिहाज़ो ऐं सबीलूं मल्हाए रहिया आहियूं ऐं हीअ असांखे सवाब को घटि न आहे। कैमरामैन मोहम्मद ईसा कोलाची सां गॾु माजिद अली कलवड़, टाइम न्यूज़ आदलपुर।